ईदन शाह जो शेर तव्हांखे ॿुधायां थो ऐं कबीर शाह जो ॿुधाईंदुमि शेख इब्राहिम जो ॿिटनी जा। ईदन शाह ऐं शेख इब्राहिम अलाह जा वली लाइ हुया। काफ़ियो काफ़े ते ॿिन्ही अहिड़ो ठाहियो जो पहिरियां सुरससीअ में ईदन शाह चए थो त ॾड़ियूं खॾूं कर ढला ॾिनियूं जत वरवाटूं वंग, ॾड़ियूं खॾूं कर ढला ॾिनियूं जत वरवाटूं वंग, लुक लट लाहौड़ लकियूं ओड़ा जता रंग, बुल गुल गुण घोबाटा घिटियूं जत दमदूरा दुंग, बानस कानस कहरी कमरी कान कबूतर कंग, बरथ रसर बेदियूं झरझोला चे झंग, मां मखण कुत काड़ा जित ॾील ॾुखोए नंग, इश्क जा ईदन शाह चए के लधा बांभण बंग, साईं उहे संग चे म्या माज़ूर है मेली। सुरससीअ में कबीर शाह साॻे ई तिरदे चए थो त जर सर थर कर ककर कुन केतिरा जित जबल झंग झर, जर सर थर कर ककर कुन केतिरा जित जबल झंग झर, पट रट वट घट जित वंगा वाटन वर, जल जबल कोह रोह रुञ घणी जित ॾींहं तता डूंगर, खेरियूं ॿेरियूं खखरियूं था मथ में चा थूहर, खार यार सनार यार सया सावा सुका सर, बाग बागीचा बरन में बास मोचारी बर, बानस कानस कबूतर कोयलियूं जित कुॾियो कन कूकर, सिरण चिया उथिया पप्पू हल पाली हर, मोर तलूर उकाब उथी थिया चे फिरन फाड़ा हर हर, से भितियूं भितन सां बाब इब्राहिम चवे संदा बांबड़ बर, बुरे हिन बंभोर में वॾा हाथ वगर, सॾियूं पई होतल ॾे थी वर ॾे थी वर। वाह कबीर शाह तुंहिंजो शेर साॻो ई सुरससीअ में चवणु चे बारी बल्लो चंजूं अरिड़हं वीहां उठनि, बारी बल्लो चंजूं अरिड़हं वीहां उठनि, तन कारे ककर डूंगर ते घस ॿधो गोड़नि, तन अमरनि गवरनि लमनि लेड़नि ॾाघनि ॾेरनि पोड़नि ठोड़नि घटनि घेरनि लाहनि चाड़नि, मूंसां चई जेॾी कई जतन, तन अमरनि गवरनि लमनि लेड़नि ॾाघनि ॾेरनि पोड़नि ठोड़नि घटनि घेरनि लाहनि चाड़नि, मूंसां जेॾी कई जतन, जलजूं पोजाकूं पलाणियूं सेचे जमायतूं जतन, ॻाढ़े चंदन काठ जूं हुयूं नाकेलियूं नकनि, अछे रेशम पट जा चे हुयूं महारूं मयनि, टंगन ड्रिघा ॼंगन सिघा कौम कीन कुशनि, कचीअ नोड़ीअ ॿधा चोरीअ वया जंहिंजो खुर न खड़को कनि, मंज़ल माण पोइ निहाण इहो ऐब उठनि, चरन चारियूं विरिहा वेचारियूं मंदी न मुंहुजनि, पुछनि ॿुआरा सदा सुहारा चीरा चप चरनि, कुछनि कीन कबीर शाह चए उहे निर्मल नंग खणनि, उहे बक्टी बल्लो चन कंहिंचे धारे ख़तर धारिया।